नेवाः म्येद्वःया सकल न्यंम्य भाजु मय्जुपिन्त थ्व सान्तरा शाक्यया दुनुगलंनिसें ज्वजलपा व अभिवादन दु। थौं 86क्वःगु नेवाः म्येद्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। सकल न्यंमिपिन्त दुनुगलंनिसें लसकुस दु। थौं नेपाल संवत् 1143 थिंलागाः द्वितीया खः। अथे धइगु 2079 साल मंसिरया 24 गते सञ्चरबार। थौंया नेवाः म्येद्वलय् न्हापा थें न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप थीथी म्ये हाय्केगु जुइ। आः ज्याझ्वःया न्हापांगु म्ये हाय्काः ज्याझ्वः न्ह्याके। वंगु बसुबार थिंलापुन्हि यःमरि पुन्हि। थ्व पुन्हिया छतां बेस धइगु यःमरि धइगु अप्वःसिनं स्यू। आः थ्व हे यःमरि पुन्हिया म्ये न्यनादिसँ। म्येया च्वमि व लय् पूर्णकाजी ज्यापु, हालातःपिं सतीश महर्जन, माणिक शाही, रत्नशोभा व दीपा महर्जन खः। त्यः छिं त्यः, बकः छिं त्यः। न्यनादिल, त्यः छिं त्यः, बकः छिं त्यः, लातापाता कुलिचां जुसिं त्यः। गुबलय् तक नेवाःत थथे हाले सयाच्वनी, उबलय् तक नेवाःतय्सं थःपिं नेवाः धइगु लुमंकाच्वनी। न्यंमि पासापिं, वंगु मंसिर 19 गते स्वर सम्राट नारायण गोपालया पुण्यतिथिया झ्वलय् प्रसारण जूगु छतां बेस तपं ज्याझ्वः न्यनाः सांकेतिक कथं स्टिकर छ्वयाहयादीपिं व पतिहाकलं मनया खँ च्वयादीपिं थथे दु। नरेन मान, धनरत्न शाक्य, रवि जोशी, रवि जोशीजुं हार्दिक श्रद्धाञ्जली धकाः च्वयादीगु दु। रत्नमाया जोशी, राम प्रजापति, रमेश कपाली, किरण खड्गी, काजीरत्न महर्जन, सुदेश शिलाकार, मिनर्वा शाक्य बज्राचार्य, राकेश महर्जन, राकेश महर्जनजुं लँ च्वनाच्वना धकाः च्वयादीगु दु। थथे विकास चित्रकारजुं नारायण गोपालया पुलांगु छेँ व आः न्हूगु पति छेँया चाहिँ नि ल्वाकाः छपाः किपा नं छ्वयाहयादीगु खः। थथे हरिकृष्ण बिन्दुकार, राजवीर डंगोल। राजवीर डंगोलजुं नारायण गोपालं नेवाः म्ये अप्वः हालातःगु मदु धइगु न्यनातयागु, तर दु खनिसा कन्हय् न्यने दइगु जुल धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। थथे धर्मकृष्ण सिकर्मीजुं स्वर सम्राट नारायण गोपालप्रति भावपूर्ण श्रद्धाञ्जली धकाः च्वयादीगु दु। अले सरल गोपाल महर्जनजुं नारायण गोपालया 32क्वःगु पुण्यतिथि, वय्कःयात श्रद्धाञ्जली स्वां छपासा देछायाच्वना। अले थुगु कुतःया निंतिं झी शान्तराज शाक्य दाइयात दुनुगलंनिसें सुभाय् देछायाच्वना धकाः धयादिल। थथे मदनमान राजभण्डारीजुं शान्तराजजुयात ज्वजलपा, अले यक्व यक्व सुभाय् च्वयादीगु दु। अले प्रमोद अमात्य वय्कः अमेरिकां खः, वय्कलं ज्याझ्वः भयानक धकाः च्वयादीगु दु। थथे कृष्णा श्रेष्ठजुं हार्दिक श्रद्धा सुमन धकाः च्वयादिल। मेगु रमेश कपालीजुया कमेन्ट थुकथं दु, वय्कलं थथे च्वयादिल, वय्कः नारायण दाइयात बिचाः हाय्का। थन थाय् जिं छकूचा खँ मनया खँ धाये नि, तं चायादीम्ह थ्व नारायण दाइयात बिचाः हाय्का धकाः धायेबलय् चाहिँ नि, भचा थ्व झीगु कथं मिलय् मजू। बिचाः हाय्केगु धइगु सीम्हय्सित बिचाः हाय्केगु मखु कि, वय्कः मदयाः चाहिँ नि वय्कःया छेँजःपिन्त झीसं चाहिँ नि मनूतय् फय्केत बिचाः याः वनेगु खः। अकिं व बिचाः हाय्केगु धइगु चाहिँ नि सीम्हय्सिया नामय् छेँजःपिन्थाय् वनाः बिचाः हाय्केगु खः। थ्व बिचाः हाय्केगु शब्द चाहिँ नि अप्वःसित कन्फ्युज मखु ला। अय्जूगुलिं थन भचा जिं स्पष्ट यानाबियागु दु ला। आः हानं चाहिँ नि रमेश कपालीजुया कमेन्ट थथे स्वाका यंके। वय्कःया आत्मा सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना याना। अले साहित्यकार दाजु केदार श्रेष्ठपाखें वय्कःयागु टिप्स न्यने खनाः जितः तसकं न्ह्याइपु ताल। मेगु कमेन्ट धनरत्न शाक्य, वय्कलं झी सः जुजु नारायण गोपालयात दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जली धकाः च्वयादीगु दु। थथे रत्नमाया घुलुजुं हार्दिक श्रद्धाञ्जली धकाः च्वयादिल। न्यंमि पासापिं, थ्व जिं चाहिँ नि रेकर्ड यानाच्वंगु जिगु सः भचा पाःगु जितः महसुस जुयाच्वंगु दु। थ्वया कारण चाहिँ नि जि सेखं चायाच्वंगु दु ला। अय्जूगुलिं जिगु सः चाहिँ नि बांमलाक थौं स्यं ला, छिकपिन्त भचा झर्को चायेमाली फु। अथे हे जूसा चाहिँ नि क्षमा यानादिसँ। आः मेगु चाहिँ नि कमेन्ट स्वये, ब्रह्मदेव श्रेष्ठ, वय्कलं थथे च्वयादीगु दु। स्वर सम्राट नारायण गोपाल गुरुआचार्यया 32क्वःगु पुण्यतिथिया लसताय् आपालं आपाः कुतः यानाः प्रस्तुत यानादीगु ज्याझ्वःया लागि छपिन्त सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क न्यना। हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स न्यनाः नारायण गोपालया बारे मस्यूगु यक्व खँत जानकारीमूलक दु। दकलय् न्हापां 2023 सालय् सर्वोत्तम संगीत पुरस्कार, अले 2045 सालय् जगदम्ब पुरस्कारं सम्मानित जूम्ह नारायण गोपालया सलय् थ्वःगु एउटा मान्छेको मायाले धाःगु म्येया लय् तयादीम्ह दीपक जंगम व चाँदनी शाहया बारे खँत न्यनाः न्ह्याइपु ताल। नारायण गोपालयात स्वर सम्राट पद बीया बारे व फिल्म विश्वासया म्येया रेकर्ड बारे खँ नं यक्व हे रोचक दु। अथे ला प्रस्तुत जूगु म्येत व गजल दक्व हे बांलाः। अय्सां जितः सानाबाबु महर्जनया सलय् थ्वःगु अय्लाःया म्ये व आँखा च्वपि नरौ भनी धाःगु म्ये नेवाः भाषां भाय् हिलातःगु म्ये तसकं हे बांलाः ताल। थौंयात थन हे बाय्। स्वर सम्राट नारायण गोपालया तपं ज्याझ्वःया बारे कमेन्ट थनसं क्वचाल। कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें यक्व यक्व भिन्तुना देछायाच्वना, नापं सुभाय् नं दु। आः नारायण गोपालया नेवाः म्ये न्हूकथं रेकर्ड यानाः अमरराज शर्मा राजोपाध्यायया सलय् न्यनादिसँ। थ्व म्येया च्वमि गिरिजा प्रसाद जोशी धकाः सकसिनं स्यूगु हे जुल। संगीत नारायण गोपाल हे। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः। थ्व म्ये न्यनेबलय् नारायण गोपालया म्ये न्यनाच्वना थें च्वं, छिकपिन्त नं अथे जू जुइमाः। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयां नं जिगु मजू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पात छन्द, रूप अय् अय् जिगु थजु। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयां नं जिगु मजू। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छंगु कलमं च्वःगु बाखं मेगु कलमं च्वके मखु। छन्त छुं घः लाःगु दनिसा छंगु घालय् ध्वके मखु। छंगु घालय् ध्वके मखु। खः जि देगः द्यःछा नुगलय् छंगु मतिना जिगु गजू। छंगु आशां फुगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। छंगु आशां फुगु जीवन व्यर्थ फुत जिं धाये मखु। आश नं आनन्द हे खः, दुःख गबलें ताये मखु, दुःख गबलें ताये मखु। छं मयःसा दिकी थ्व बाखं पूमवंसां ठीक जू। रंग गय् गय्, रंग गय् गय् पात छन्त, रूप अय् अय् जिगु थजु। तुयुगु भ्वं जिगु जिन्दगी खः, जिगु खयां नं जिगु मजू। न्यनादिल अमरराज शर्माया सलय् छपु नेवाः म्ये। वंगु वालय् जिगु युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादीपिं ब्रह्मदेव श्रेष्ठ व सञ्जन रिभ्यूजुयात यक्व यक्व सुभाय् दु। वंगु 82गूगु नेवाः म्येज्वः न्यनाः थःगु मनया खँ च्वयादीपिं थुकथं दु। हरिकृष्ण बिन्दुकार, वय्कलं म्येत बांलाः, जिगु नानी ज्ञानी जूसा हानं म्ये नं हाय्कूगुलिं तसकं सुभाय् दु। मंसिरबलय् ब्याहा यायेगु, ब्याहा छ्वयेगु ई जूगुलिं झी नेवाःतय्गु लागि मनय् थ्यूगु काय्मचा तःधि जुल, ब्याहा याये माल धाःगु म्ये छपु न्यंकूसा ज्यू धकाः च्वयादीगु दु। बिन्दुकार भाजु, आः छिगु चाहिँ नि इनापयात जिं मनय् तया। रत्न बेहोशीया चाहिँ नि काय्मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा याये माः थें च्वं धाःगु पति म्ये ज्वनाहयागु दु। आः व पलख लिपा हाय्के। आः छकः थन कमेन्ट निं स्वये। मेगु कमेन्ट दु, नरेश यम श्रेष्ठ, वय्कलं सुभाय् शान्तराजजु धकाः चिचाहाकलं च्वयादीगु दु। रत्नमाया जोशी व रवि जोशीजुं स्टिकर छ्वयाहयादिल। थथे चिरन मानन्धरजुं भचा ताःहाकःगु कमेन्ट च्वयादिल। वय्कलं थुकथं च्वयातःगु दु। न्हापां थौं गुरुजुयात मखु, स्वकुमिपिन्त निं सुभाय्। मचाबलय् लुकुमाद्यः गालय् स्वः वनीगु, अहो, थुगुसी ला गुलि अप्वः दइच्वन। लुकुमाद्यः धकाः मन फुरुंग जुइगु, बस, थथे जुल थन नं। 16 ल्याः पुल धया बिज्यात, लसतां भय बियाच्वन। सान्दर्भिक छता खँ स्वये बहः जू, स्वयेगु उजं फ्वने। नेपाः गालं पिने खँय् बर्मतय् आशिका बीबलय् मचाखाचा दाँदाकाँदा जायेमाः धाइ। थ्व सार्थक जुजुं वइच्वन। वं आः ला बागमती तकं जाय्‌कः वइच्वन। ठ्याक्क बिचाः यायेबलय् जितः लगे जुइ, बागमती सभ्यता धइगु मुक्कं नेवाःतय्‌गु सभ्यता मखु ला? थुकिया मतलब घर तिर जाँदा वन तिर, वन तिर जाँदा घर तिर मखु धइच्वंगु ला मखु ला? आः सन्दर्भ हीके। नारायण गोपालया खँ थ्व नेवाः म्युजिलय् वःगुलिं जितः जिगु भिडियोया स्मरण याकाबिल। जिं दय्‌कातयागु निगू भिडियो स्वर सम्राटको पुर्ख्यौली घर र कोठा धइगु खः। थ्व स्वःपिन्सं नारायण गोपालया बारे थज्याःगु भिडियो धइगु दक्वसिबय् न्हापांगु खः धकाः धाल। वय्‌कलं थुकथं नं च्वयादिल, युट्युबय् माला स्वयादीत जिं इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वः स्वकुमिपिन्सं न्यनादिसँ। जय नेवाः म्ये झ्वः। चिरन मानन्धर दाजु, छिगु ताःहाकःगु कमेन्टया लागि चाहिँ नि च्वय्‌यागु खँयात स्वयाः जिं क्वय्‌यागु खँयात चाहिँ नि जिं ध्यान बीत्यना ला। थ्व नारायण गोपालया बारे का। नारायण गोपालया चाहिँ नि छगू निगू चाहिँ नि भिडियो तय्‌सं दय्‌कातःगु नं दु न्हापा। पिने झ्याः छेँ छकः जक क्यनी मखु ला, उलि हे का। तर नारायण गोपालया दुने वनाः क्वथाय् थूपति धकाः चाहिँ नि क्यनीगु याःगु ला जिं नं मखना खः। थ्व चाहिँ नि छिगु चाहिँ नि गु तःधंगु पति थ्व देन जुल का। हला? थ्व नारायण गोपालया न्हापा च्वनाच्वंपति क्वथा थ्व हे खः धकाः क्यनीगु। आः सायद व क्वथा चाहिँ नि, आः वय्‌कः नारायण गोपाल ला उखे मेथाय् च्वनी हे जुल, वय्‌कलं थ्व छेँ मखुत, मखु ला, वय्‌कःया न्हू छेँ उखे दु जुल। व क्वथा चाहिँ नि छिसं चाहिँ नि क्यनादीगु जिगु लागि ला चाहिँ नि न्ह्याइपुपति हे खँ जुल का, स्वये बहःपति हे जुल, छगः रेकर्डिङ हे जुल खला, जिं उकित डाउनलोड यानातयागु नं दु। आः छिगु गुपति चाहिँ नि फेसबुकय् भिडियोत दु, व तसकं महत्त्वपूर्ण का, खला। छिसं चाहिँ नि खय्‌वसं चाहिँ नि व प्रसारण याइ, व नं तसकं इम्पोर्टेन्ट, महत्त्वपूर्ण का। कमेन्टया लागि छितः यक्व यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः हानं ब्रह्मदेव श्रेष्ठया कमेन्ट दु, वय्‌कलं थथे च्वयादीगु दु। दकलय् न्हापां नेवाः म्ये झ्वः 82 या प्रस्तुतिया लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः क्वचाय्‌क न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् कमेन्ट च्वच्वं यायेबलय् ताःहाकः जुइगुलिं आवंनिसें कमेन्ट चिहाकः यायेगु उजं फ्वनाच्वना। ब्रह्मदेव श्रेष्ठ जु, कमेन्ट भचा चिहाकः जूसा चाहिँ नि अप्वः चाहिँ झीगु ई नं म्हो चाइ ला। मेपिनिगु कमेन्ट दुथ्याके नं फइ, भचा म्ये नं अप्वः हाय्‌केगु ह्वःताः दइ। हानं मेगु कमेन्ट चाहिँ नि स्वाका यंके। थ्व ज्याझ्वलय् दकलय् न्हापां पृष्ठभूमि यःमरिया बारे वर्णन व व्याख्या यानादीगु प्रस्तुति तसकं जानकारीमूलक दु। अथे ला ज्याझ्वलय् थ्वःगु फुक्क म्ये उतिकं हे बांलाः, उकी मध्ये मिलन चखुंया दुःखं कःगु म्ये, ज्वरा ज्वरा पर्सि बिया धाःगु युगल म्ये, यःमरि च्वं उकी दुने याउँ, हर्कनारां साहुया च्याखा छेँ दः, म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल, बाबु नानी ज्ञानी जुस धाःगु मचा म्ये, दक्व म्ये नं तसकं हे यःताल। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। थःगु मनया खँ च्वयादीपिं छिकपिं सकलसित दुनुगलंनिसें चाहिँ नि यक्व यक्व भिन्तुना नापं सुभाय् देछायाच्वना। थौंयात कमेन्ट दक्वं ब्वने क्वचाल। थ्व धुंकाः आः हरिकृष्ण बिन्दुकार जुं इनाप यानादीगु म्ये न्यनादिसँ, काय्‌मचा ल्याय्‌म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा याये माः थें च्वं। थ्व म्ये च्वमि, संगीत व गायन स्वतां रत्न बेहोशी खः। थ्व म्ये वय्‌कःया मास्टरपिस मध्ये छपु खः। यक्वं लोकंह्वाःगु म्ये खः। ब्याहाया सिजन वल, काय् म्ह्याय्‌पिं ल्यासे ल्याय्‌म्ह जुया वःपिं मांबौपिनि मनय् लुइगु खँ थ्व म्ये च्वयातःगु दु। म्ये पुलांगु जूसां ब्याहा याइम्ह भाजु धाःसा मोटरय् वनेमाः हं धयाच्वंगु चाहिँ नि थ्व म्ये च्वयातःगु दु। नेवाःतय् ब्याहा याइबलय् जिचाभाजु जुइम्ह भम्चा काः वने म्वाः, स्वयंवर नं याये म्वाः। थ्व लिपा हिन्दी फिल्म स्वयाः सय्‌कूगु खः। थ्व नक्कल याये धुंकाः जिचाभाजुम्ह मोटरय् च्वनाः वनीगु जुल। उबलय् तःमिपिं जक दइगु मोटर मेपिन्सं तये मफु। अथे जुयाः ट्याक्सी बालं कयाः भाजु उकी च्वनाः वनीगु खः। थ्व चलन थौं तक नं कायम हे जुयाच्वन। न्यनादिसँ म्ये। बल्लं क्वछि नं वल। गुंदकया जुल मांबौ हथाय् चाल, भौमचा माला जुल। बल्लं क्वछि नं वल। दाजुकिजापिन्के न्यना स्वःसा बांलाक यायेमाः। दाजुकिजापिन्के न्यना स्वःसा बांलाक यायेमाः। थःकाय्‌याके न्यना स्वःसा म्वतय् वनेमाः। म्वतय् वनेमाः। काय् मचा ल्यंम्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाः थें च्वं। गुगुलिसे सल्लाह याना स्वयां अथे अथे धाःथें च्वं। अथे अथे धाःथें च्वं। जःलाखःला धाइ धाल, थःपिं मछाला जुल, छेँ बुँ बरः तल। सकलें भय् नकल। जःलाखःला धाइ धाल, थःपिं मछाला जुल, छेँ बुँ बरः तल। सकलें भय् नकल। ब्याहा याये धुंकाः लापलातय् वं साहु नं स्वल। ब्याहा याये धुंकाः लापलातय् वं साहु नं स्वल। निन्हु प्यन्हु ब्याज आसिनि धायेवं तालं दइबिल। तालं दइबिल। रत्नमाया घोलुजुं थ्वस्यां निगू हप्ता न्ह्यः चाहिँ नि छपु प्रेमध्वज प्रधानया नेवाः म्ये इनाप यानादीगु खः। उबलय् चाहिँ नि म्ये न्ह्यःने तयातयागु जूसां नं चाहिँ नि रेकर्ड यायां म्ये चाहिँ नि म्हन्यंगुलिं थ्व म्ये लिपा हाय्केगु बिचारं चाहिँ नि थातिं तयातःगु खः। थौं हाय्के त्यना। म्ये चाहिँ नि राजमति कुमति जिके वःसा पिरति हे खः। थ्व म्ये नं छपु चाहिँ नि सदाबहार म्ये खः थ्व। उ टाइमय् म्ये जंगबहादुर प्रधानमन्त्री जुयाच्वंबलय् थ्व म्ये चाहिँ नि एकदम प्रचार जुइधुंकूगु म्ये खनी का थ्व। ला, सिद्धिचरण श्रेष्ठं छथाय् च्वयातःगु दु छगू पत्रिकाय्, जंगबहादुर बेलायतय् वंबलय् अन बेलायतीम्ह सरकारं चाहिँ नि अन उइत चाहिँ नि धुन पुयाः सम्मान यायेमाःगु जुल, मखु ला। अले चाहिँ नि नेपालय् थथे चाहिँ नि धुन सम्मानजनक धुन छु दु, राष्ट्रिय धुन छु दु धकाः धाःबलय्, अले छु छु, मखु ला, थथे चलन नेपालय् उ टाइमय् दु या मखु, स्यू नं मखु। अले इमिसं चाहिँ नि राजमति म्ये चाहिँ नि न्यनातःगु जुल छ जंगबहादुर नाप वंपिन्सं नं, मखु ला, उबलय् तसकं चलन चल्तिगु जुयाः, अले राजमति धुन धकाः चाहिँ नि न्ह्यः चाहिँ नि इमित चाहिँ नि कनातःगु खनी का थ्व, मखु ला। अले चाहिँ नि जंगबहादुर अन वंबलय् वया राजमतिया चाहिँ नि म्येया चाहिँ नि धुन पुयाः जंगबहादुरत चाहिँ नि लसकुस यात धइगु चाहिँ नि अन च्वयातःगु दु का सिद्धिचरण श्रेष्ठं ला। आः थ्व म्येया चाहिँ अथे गरिमा चाहिँ नि तःच्वः धायेगु या, थ्व नेपाःया दक्वसिबय् न्हापांगु राष्ट्रिय म्ये धकाः नं धायेगु या। झन छाय्धाःसा नेपाःया प्रधानमन्त्री जंगबहादुर बेलायतय् वंबलय् वइत सम्मान यानाः पूपति म्ये जुयाः। 2046 साल जेठयागु मधुपर्कय् काशीनाथ तमोटया छपु चाहिँ नि लेख पिहां वयाच्वंगु दु। व लेखय् छथाय् थुकथं च्वयातःगु दु, जिं थन खय् भचा तुं ब्वनाः न्यंके। माझको टोलमा स्थानीय ढुङ्गे धाराहरू थँहिति, कोहिति र मरुहिति रहेको कुरा नेपालको पहिलो राष्ट्रिय धुन राजमतीको गीतमा उल्लेख गरिएको छ धकाः थथे च्वयातःगु दु का ला। थथे धायेत्यंगु छु धाःसा नेपालको पहिलो राष्ट्रिय धुन राजमतीको गीतमा उल्लेख गरिएको छ धकाः थथे च्वं उल्लेख यानातःगु जुल मखु ला। आः थथे थ्व हे खँ नं सिद्धिचरणं नं चाहिँ नि राजमती म्येयु चाहिँ नि उल्लेख यानाः चाहिँ नि जंगबहादुरत चाहिँ नि लसकुस याःबलय् चाहिँ नि सम्मान यायेत चाहिँ नि राजमती धुनयु म्ये पू धयु चाहिँ नि थुकिं नं चाहिँ नि स्पष्ट यात। आः थ्व हे म्ये चाहिँ नि न्यनादिसँ। राजमति कुमति जिके ओसा पिरति, हाय बाबा राजमति चा। राजमति मबिल धाःसा काशी वने तेल बुबा, हयाब्यु राजमति चा। सँ धाःसा कुलि कुलि, मिखा धाःसा बाला बाला, सकुमिया म्ये मचाला। सँ धाःसा कुलि कुलि, मिखा धाःसा बाला बाला, सकुमिया म्ये मचाला। ख्वाः धाःसा तुयु ख्वाः, ख्वालय् निगति दु, तःधंनिया राजमति चा। खेँ ख्वला ध्याक्वय् दँ, पसः बजि धू दँ, राजमति भुलु सुलु दँ। खेँ ख्वला ध्याक्वय् दँ, पसः बजि धू दँ, राजमति भुलु सुलु दँ। राजमति गन दु, इतुंबालय् छम्ह दु, हयाब्यु राजमति चा। न्हापा वःम्ह तरि थकु, लिपा वःम्ह चिरि थकु, वयां लिपा राजमति चा। न्हापा वःम्ह तरि थकु, लिपा वःम्ह चिरि थकु, वयां लिपा राजमति चा। तरि थकु मयजित, चिरि थकु मिले मजू, राजमति ब्याहा यानाब्यु। तरि थकुया तायो दु, चिरि थकुया पायो दु, राजमतिया बिजा कनि दु। तरि थकुया तायो दु, चिरि थकुया पायो दु, राजमतिया बिजा कनि दु। बिजा कनि मदुम्ह कलाः जितः मयःबुबा, हयाब्यु राजमति चा। थनया थहिति, कोनया कोहिति, बिचय् लाक मरुहिति। थनया थहिति, कोनया कोहिति, बिचय् लाक मरुहिति। मरुहिति लाका वन, तगोलो तेलुपि हना, राजमति थसः पालना। तिसा नं तियेका, गुजराती पुयेका, राजमति ब्याहा यानाब्यु। तिसा नं तियेका, गुजराती पुयेका, राजमति ब्याहा यानाब्यु। राजमति बिल धाःसा काशी वने मखु बुबा, हयाब्यु राजमति चा। चण्डाल मलमि यानाः मामा धाक बिया छ्वत, लात मखु धाःसां जा मदु छि। चण्डाल मलमि यानाः मामा धाक बिया छ्वत, लात मखु धाःसां जा मदु छि। धिक्कार जनम राजमतिया करुम, बैसे भात मदुम। राजमति कुमति जिके ओसा पिरति, हाय बाबा राजमति चा। राजा मति मबिल धाःसा काशी वने त्यल बुबा, हयाब्यु राजा मति का। न्यनादिल रत्नमाया घुलुजुया इनापय् प्रेमध्वज प्रधानया म्ये। न्यनाच्वनादिल शान्तराज शाक्यपाखें चय् स्वकः व नेवाः म्ये झ्वः। आः छपु आध्यात्मिक म्ये न्यनादिसँ। च्वमि, लय् व सः हरिबोल श्रेष्ठ, वय्कः स्वक्वःम्ह भाजु खः। जि गनं वया, जितः गन यनी, थ्व निता खँ प्रभु जिं छुं मस्यू। छिगु ख्वाल गथे, छिगु चाल छु, प्रभु छता खँ जिं छुं मथू। उखुन्हु सी वनाच्वनाथाय् छम्ह किजां न्यन, झीपिं सिनाः गन वनी? न्ह्यसः अःपु, लिसः तःपु। जिं हल्कां धया, गनं वनी मखु, सी धुन कि तन। वं धाल, हानं जन्म काः वये म्वाः ला? थ्व हे न्ह्यसः थ्व म्येय् दु, लिसः धाःसा जिं मालाच्वना थें च्वमिं नं मालाच्वन। न्यनादिसँ, छिकपिन्सं नं फःसा लिसः लुइकादिसँ। जि गनं वया, जितः गन यनी, थ्व निता खँ प्रभु जिं छुं मस्यू। छिगु ख्वाः गथे, छिगु चाल छु, प्रभु छता खँ हे जिं छुं मथू, प्रभु छता खँ हे जिं छुं मथू। जि गनं वया। न्हिनचान्हु सूर्द्यः तिमिलानगु त स्वांसिमा जिं खनाच्वना। जिं स्वयागु थाय् छि गनं मखं, अथे नं जि छि धकाः पियाच्वना। अथे नं जि छि धकाः पियाच्वना। छितः गय् खनी लुइगुगु हुनि, उगु स्वर्ण घलि गथे वइ मस्यू, उगु स्वर्ण घलि गथे वइ मस्यू। जि गनं वया। जिगु मिखा थ्वगं, जिगु नुगलप्वं, छि वया थ्व थाय् जिगु जाय्‌का ब्यु। जि गन वनी प्रभु जिं मस्यू, छिगु लोक जितः नं यंका ब्यु, छिगु लोक जितः नं यंका ब्यु। जिं जितः मयः प्रभु छि जक यः, जितः छिलिसे च्वने प्रभु नंका ब्यु, जितः छिलिसे च्वने प्रभु खंका ब्यु। जि गन वया, जितः गन यनी, थ्व निताखँ प्रभु जिं छुं मस्यू। छिगु ख्वाः गथे, छिगु चाल छु, प्रभु छता खँ हे जिं छुं मथू, प्रभु छता खँ हे जिं छुं मथू। जि गन वया। म्ये न्यनादिल, सी धुंकाः झी गनं वनी ला? वंसा गन, गनं वनी दुगु खःसा लिपा हानं वये माः ला? धर्मशास्त्रं लिहां वये माः धयाच्वन, छिगु छुं बिचार दःसा थन सेयर यानादिसँ। आध्यात्मिक म्ये धुंकाः आः गजल न्यनादिसँ। गजल साहित्य उर्दू व फारसी साहित्य खः। ल्यासे बखान यानाः च्वयातइगु साहित्ययात गजल धाइ। गजल च्वयेगु थःगु हे कथंया नियम दु। थ्व गजलय् निज्वः निज्वः यानाः न्यागू हरफंनिसें 11गू हरफ तक च्वयेगु याः। न्हापांगु निज्वःयात मतला धाइ। हाय्‌केत्यंगु म्ये दक्वसिबय् च्वयेगु निज्वः, गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धइथें च्वं, मुखु ब्यनाः ह्वःगु स्वां थ्वये थ्वये धइथें च्वं। थ्वयात मतला धाइ। गजलया छतांबेस धइगु अन्त्यानुप्रास खः। थ्व धइगु दक्व झ्वःया ल्यूने व हे व हे दोहोरय् जुया वइगु खः। थन स्वये स्वये धइथें च्वं, थ्वये थ्वये धइथें च्वं, च्वय् च्वय् धइथें च्वं, ब्वय् ब्वय् धइथें च्वं, थुपिं दक्व अन्त्यानुप्रास खः। थ्व जुल गजलया बारे छता निता खँ। जि गजलचि मखु, पूवंक मस्यू, थ्व जिगु बागःजाः घः तक नं जुइ फु। आः न्यनादिसँ न्हूगु गजल। गजल च्वःम्हय्‌सित गजलचि धायेगु याः। थ्व म्येया गजलचि नरेनमान व बाबुकाजी सुवाल खः। थ्वय्‌कःपिं न्हापांम्ह किपुली च्वंम्ह, लिपांम्ह चांगु नारायण खः। छम्ह पूर्वय् च्वंम्ह, छम्ह पश्चिमय् च्वंम्ह धाःथें जुल का ला। गजल गायक व लय्‌चि नरेनमानया खः। न्यनादिसँ छपु बांलासे च्वंगु गजल, थुकी च्वंगु बिम्ब नं तसकं न्ह्याइपु न्ह्याइपु च्वं। गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धइथें च्वं। गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये धइथें च्वं। मुखु ब्यना ह्वःगु स्वां थ्वये थ्वये धइथें च्वं। मुखु ब्यना ह्वःगु स्वां थ्वये थ्वये धइथें च्वं। थ्वये थ्वये धइथें च्वं। गुजुकागु मिखा छंगु, गुजुकागु मिखा। गुजुकागु मिखा छंगु कुलि कुलि चिंगु सँ। गुजुकागु मिखा छंगु कुलि कुलि चिंगु सँ। छन्त फ्वनाः द्यःयात पौ च्वय् च्वय् धयाथें च्वं। छन्त फ्वनाः द्यःयात पौ च्वय् च्वय् धयाथें च्वं। च्वय् च्वय् धयाथें च्वं। छन्त छन्हु मखन कि, छन्त छन्हु मखन कि, छन्त छन्हु मखन कि, वइ मखु न्ह्यः हे नं। छन्त कुनाः नुगलय् ताः ब्वय् ब्वय् धयाथें च्वं। छन्त कुनाः नुगलय् ताः ब्वय् ब्वय् धयाथें च्वं। ब्वय् ब्वय् धयाथें च्वं। मुखु ब्यना ह्वःगु स्वां थ्वय् थ्वय् धयाथें च्वं। थ्वय् थ्वय् धयाथें च्वं। रसं जाःगु दाफ्वः स्वां थें, रसं जाःगु दाफ्वः स्वां थें, रसं जाःगु दाफ्वः स्वां थें, रसं जाःगु दाफ्वः स्वां थें छंगु यःबन। रसं जाःगु दाफ्वः स्वां थें छंगु यःबन। भम्मो जुयाः छंगु जःखः ब्वय् ब्वय् धयाथें च्वं। भम्मो जुयाः छंगु जःखः ब्वय् ब्वय् धयाथें च्वं। ब्वय् ब्वय् धयाथें च्वं। चिकुलाया निभा जः थें, चिकुलाया निभा जः थें, चिकुलाया निभा जः थें छंगु माया नं। चिकुलाया निभा जः थें छंगु माया नं। तिमिला जुयाः छंगु नुगलय् त्वय् त्वय् दया थें च्वं। तिमिला जुयाः छंगु नुगलय् त्वय् त्वय् दया थें च्वं, त्वय् त्वय् दया थें च्वं। गुलि बांलाः छंगु ख्वाः स्वये स्वये दया थें च्वं। मुकु बिना ह्वःगु स्वां थ्वय् थ्वय् दया थें च्वं, थ्वय् थ्वय् दया थें च्वं। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ, जि ला पियाच्वना छ हे धकाः, छ नं पियाच्वना ला जि हे धकाः। गायिका मय्जु न्हूम्ह खः, सः बांलाः, तर मय्जु वंगु वालय् तिनि फय् खतय् च्वनाः अस्ट्रेलियाय् झाल। सः अमुदा कपाली, रचना रमेश कपाली, संगीत सुमन तुलाधर। न्यनादिसँ बांलासे च्वंगु म्ये। न्यनाच्वनादिल 83क्वःगु नेवाः म्ये ज्वः। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट, शेयर यानादीपिं, फेसबुक व युट्युबय् जिगु च्यानल स्वयादीपिं छिकपिं सकसित दुनुगलं थें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। वइगु न्हि न्ह्याइपुक सुखपूर्वक आनन्दं न्ह्याये फयेमा धकाः भिन्तुना देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।